सर्व आदिवासी समाज ह ऐसे फैसला करे हे कि अवइया विधानसभा चुनाव में करीब 50 सीट में चुनाव लड़े जाही। बिलासपुर में सर्व आदिवासी समाज डहार ले वरिष्ठ आदिवासी नेता अरविंद नेताम ह पत्रकार मन ल बताइन कि अब तक के आदिवासी समाज ल कांग्रेस हो या भाजपा, दोनों पार्टी डहार ले वोट बैंक के रूप में इस्तेमाल करे जात रहिस हे। यही बात ल देखत आदिवासी समाज ह फैसला करे हे कि अवइया विधानसभा चुनाव में खुदे ही चुनाव लड़ही अउ अपन हित बर आगू संघर्ष करही। ये पहली बार है। इसके पहले किसी राजनीतिक, यानी वोट की राजनीति में समाज को कभी हम ये नहीं किए। अपना वोट अपनी जगह है, इसलिए इसके पहले नहीं, पर पहली बार होगा। इन दोनों पार्टियों की सरकार रही है, उनसे तंग आ करके हम लोगों ने, भाई, प्रजातंत्र में पेशेंस रखना चाहिए। ये नहीं कि तुरंत करेंगे तो कहेंगे भाई कि तो मैंने, भाई, अभी तो रखो तो सही, तब देखेंगे, करेंगे। पर ये अब इस निष्कर्ष पे पहुंचे हैं कि 15 साल कहते कहते थक गए, तब ये हमारे पास कोई विकल्प नहीं था, इसलिए ये फैसला। श्री नेताम के कहना रहिस हे कि आदिवासी समाज डहार ले अपन समस्या ल विचार करे बर अब कोनो दूसर पार्टी के आगे निवेदन नइ करे जाही और ओखर पार्टी के विधायक मन खुदे सत्ता में भागीदार होके अपन समस्या ल हल करे के प्रयास करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।